सुरसत दीजै बुद्धि सुद्धि, धरूं गणपत कोई ध्यान। रव तेज दीजो रवि तो भगवती वर रुद्र भगवान। उजल बहना वसन उजल, उजल गहनो अंग। सम दीजो मोय सुरसती प्रभु जी तो उजल मति उमंग जी। ए मथन पड़ियो हथना रे पुरे मोई रे वीर। पांच पंडवां री रे प्रीत जुड़े ओ मथन पड़ियो हथना रे पुरे मोई रे जी रे। ए पांच रे पंडवों री वीरा प्रीत जुड़े रे, आदे भवानी थोने पूछे वार्ता आजी रे। अरे असंग जुगों री वातों रे कुण करे रे, आद भवानी पूछे रे वार्ता जी रे। ए सतने जुगों री बातों रे कुण करे रे, बेत संगारन बाई संते उबारण ओ जी रे। ए 77 जलिए वीरा धूप बड़े, ओरे संतों रे कारण रा आवो रे सोवरिया रे री, ओरे। के धीरे आयो ई मोरा करज सरे रे, इक मारी मिले पधारो रे गिरधारी ओ जी। अरे ना। बोल सियावर रामचंद्र भगवान की। जय हो। दियो घणा तो कोई कह्यो है। अठीने एक दिन रो समाजोग है, और लक्ष्मी जी राणी है, सावित्री जी राणी है, ब्रह्मा जी री है, विष्णु जी री है, पार्वती महादेव री राणी है। ईश्वर रो रास रसियोड़ो है, त्रिभुवना रो भगवत रो रास रे मांय। अबे नत गीता रो पाठ पढ़वा रे वास्ते पधारे। एक दन रो समाजोग है, माता कूंतबाजी है, अर आवे ने ऊभा रिया तो हेंगो ने आदर सत्कार मिलियो। कूंतबाजी ने मिलियो कोई नहीं। कूंतबाजी मन रे मोय विचार कियो रे राम राम जीतवा, ईश्वर रे दरीखाने रे मोय तो सारी की सारी वस्तु एक ही है। अर मैं आगा पाछा मने क्यों जाणे? जाणे है। इतरो दिल रे मोय विचार कियो, ख्यालात पैदा हुओ। और आपरा पांच ही पांडव आपरा बेटा है, राजा पंडरा दीकरा है, आपरे साथ रे मोय कृष्ण भगवान रे रहता। शंका पैदा हुई के ए बेटा, थे हमेशा ही कृष्ण भगवान रे साथ रे मोय रहो, तो एक बात री मने शंका पड़ी, वे बात रो मने निवारण कहो। तो कोई निवारण है माजिया? तो के निवारण वही है, मथन पड़ियो हथनापुर माई पंडवां रे दरबार जुड़े। जुड़े। और आद भवानी पूछे वार्ता, असंग जुगों री बात करे। करे। दैत संगारण संत उबारण शस्त्र झलिए भूप भड़े। भड़े। संतों रे कारण आवो सोंवरिया, तो थे आयो मोरा कारज सरे। अरे। अठीने पांच ही पांडव हाथ जोड़े माता कूंता ने कहवा लागा, ए माजिया, ये बात रो तो मोने कोई पतो ही कोनी। और आज है जको कृष्ण भगवान ने बात पूछो। पूछो। तो अबे पांच ही पांडव हाथ परा जोड़ी और भगवान रे द्वारे जाते थके कृष्ण भगवान ने आराधना करी और हाथ जोड़ी ने बात पूछवा लगा। कोई बात बन जावे तो देव समा सुणे। ब्रह्मा रा न्याती रे जी। अरे करसन आगे ऊभा जोड़ करे रे, 17 पूत ब्रह्मड़े रा न्यातीड़ा रे जी। अरे करसन आगे ऊभा जोड़ करे रे, इती बात रो पड़ियो या सांगो रे जी। हीरा धरती असमान दाता कुण घड़े रे, इती बात रो पड़ियो या सांगो रे जी। ओरे धरती असमान दाता कुण घड़े ओ देत संगार संत रे उबारण जी। ए ससतर जलिए वीरा भूप बड़े ओ संतों रे कारण रा आवो नी संवरिया महाराज जी। अरे थी तो आयो मोरा कारज सरे रे, एक मारी दिले पधारो गिरधारी ओ जी। अरे ना, जियो घणा। जियो घणा। वाह सा वाह, तो कोई कहियो है। भले कियो है। मन रे मांय और पांची पांडवे और माता कूंतबाई और कृष्ण भगवान रे द्वारे पधारी। या है। भगवान महाराज विराजमान हुआ है और पांची पांडवे माता कूंतबा जाई आशीर्वचन करे ऊभा रिया। या है। साष्टांग नमस्कार करे, हाथ जोड़ी ने पूछ्यो है। और 17 पूत धर्म रा न्याती और कृष्ण आगे करे जोड़ करे। अरे। एक बात रो पड़ियो असंभो बापजी, तो धरती आसमान कुण घड़े? घड़े। ए महाराज, एक बात री शंका हुई परी। और कृष्ण भगवान आवता देखा के पांची पांडव ने माता कूंता द्रौपदा जी हैं, कीकर पधारिया? अबे है। अरे भाई, आज भलो पधारिया, आज थोरे कोई काम पड़ गयो? ए बापजी, मोने एक बात रो मोटो असंभो पड़्यो। क्या? तो के भगवान रे द्वारे हैंग जणाई जाए, ईश्वर रो पाट थपियोड़ो है, आ भगवान रो पाट है, और हैंग कथा बसीजे, और सारा देवता भेळा वे, 33 करोड़ देवता ही, पण एक मने शंका हो गई। तो माता कूंतबा पूछवा लागा कृष्ण भगवान ने के बापजी, ओ भूमंडल के रसायो? वाह। आ दैत संगारण, संत उबारण, शस्त्र झलिए भूप बड़े, संतों रे कारण आवो सांवरिया, थे आयो मोरा कारज सरे। अरे। उण टेम रे मांय कृष्ण भगवान कह्यो के ओहो, के एक बात है, के ये बात रो तो मने ही पतो कोई नी। ब्रह्मा जी रे कने परा हालो, जको आपणे इण बात रो उत्तर परो मिले। जियो घणा दोगली। जियो घणा, जियो सा मंगल जी सा, तो कोई कह्यो है। पांची पांडवे, माता कूंतबाई, कृष्ण भगवान है और सारा देवता और ब्रह्मा जी रे द्वारे जाई और केड़ा ऊभा परा रे और आपरे अंते री बात कोई कहे और ब्रह्मा जी देखे ने बड़ा खुशी वे तो कोई बात बन जावे। तो आपणे देव थमा सुणे। और कोई जोड़े हाथ अबलाऊं नर नबी किसा, नमिया तलुकीनाथ उठे राजा गल हो राजिया। राजिया, राजिया। अरे करसण बात भगत रे गरी पूछे ओ दी। और सुनो मारा देव तो रे, भाव करे रे करसण जी। सात संतों री वीरा सात जुड़े रे, धीरे परख माय में पाए जाए न लागे रे। ए सात संतों री ऊबा सात जड़े रे, वेद संगारण साधुड़ा उबारण रे। अरे ससतर जलिए भाइया रूप बड़े ओ, संतों रे कारण रा अबोनी सोमरिया महाराज। ए धीरे आयो मोरा करज सरे रे, ये तो मारी है बिले पधारो रे गिरधारी रा। अरे ना। सही नाम दियो। बोल कृष्ण बलदेव की जय हो। सनातन धर्म की जय हो। तो कोई बात बणी है सा। पांच पांडवे, कृष्ण भगवान है, माता कुंतबा है, द्रौपदा जी है, और सारा का सारा भेळा होती थकी और ब्रह्मा जी रे द्वारे जाए ऊभा रिया है। ब्रह्मा जी आवता देखी दिल रे मांय बड़ा खुशी हुआ। वाह। वाह धन घड़ी धन भाग, आज मारो धन मान घरे आयो है, जको मारे घरे इता देवता पधारिया। पधारिया है। ए भगवान, आपरो पधारणो कीकर हुओ है? वाह। के बाप जी, आपरा दर्शन करवा रे वास्ते आया। आया हाँ। और कृष्ण बात भगत कर पूछे, अरे सुणो साधियो भाव पड़े। पड़े। दे परख मां पाए जाए लागे तो सात संतों री जात जुड़े। जुड़े। दैत संगारण संत उबारण शस्त्र झले भूप बड़े। बड़े। संतों रे कारण आवो सोमरिया, तो थे आयो मोरा कार सरे। सरे ओ सरे। ब्रह्मा जी ये दिल रे मोय खुशी हुआ, मन में विचार कियो। कियो। के ए बाप जी, ओ भूमंडल कणे बणायो है? कृष्ण भगवान पूछवा लाग्या ब्रह्मा जी ने। पूछे है। ब्रह्मा जी डग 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 हंसिया देखे। वाह। के ए है देवता गढ़ भंजन है, और मारे कने जो मारो आपो लेवा रे वास्ते पधारिया। आया है। तो ब्रह्मा जी है हाथ परा जोड़ती थकी, अरे यो देवताओं ने कृष्ण भगवान ने कोई जवाब दे। वाह। और कोई जवाब देवा लागा है, और कोई बात बण जावे तो देव सभा सुणे। सुणे है। बोल सियावर रामचंद्र भगवान की। ओ वेण वेण सभी कहे पण कुछ केणी में रे वेण। उई चंदा दिन रात उई चंदा रेण रे। अरे कासा तो तणिया गाल गळे मोरे जी। अरे ब्रह्मा जी बैठा बैठा वेद भणे ओ, कासा तो तणिया राल गळे मोरे जी। जियो भाई जियो। अरे ब्रह्मा जी बैठा बैठा वेद भणे ओ, आप घड़े अवरों ने क्यों जाए पूछे रे। अरे ये बड़ी रे बातों दाता कुण करे ओ, आप घड़े अवरों ने क्यों पूछे रे। भगत विसल भगवान की। तो कांई कह्यो सा? जियो घणा। तो अठीने ब्रह्मा जी देखी और हंसवा लाग्या के मैं गठबंधन है, खुद भेळा है, और पांच ही पांडव है, यूं वसोनी बात कोई नी, कूंतबाजी यूं वसोनी है कोई नी। अरे हैंग जणा ही म्हारे कने भेळा वेने पधारिया। वाह। और कासा तोतण राल गले में, ब्रह्मा बैठा वेद भणे। भणे। आप घड़े अबरों ने पूछे तो अबड़ी बातों कुण करे? करे। दैत संघारण, संत उबारण, शस्त्र झले भूप भड़े। भड़े। संतों रे कारण आवो सांवरिया, तो थे आयो मोरा कारज। कारज सरे। ब्रह्मा जी देखी खुशी बुआ है, ए महाराज, इण बात रो तो पतो मने ही कोई नहीं है। ए महाराज, आपरे कने की हुई, मोरा परातक नी जड़िया, मोरे दिल री संख्या दूर नहीं हुई, तो आ मोरी वेला कोई नहीं। तो ब्रह्मा जी हाथ जोड़ने कहवा लाग्या। वाह। तो पासो जवाब कोई दिए ब्रह्मा जी, केड़ी बात बण जावे तो देव सभा सुणे। सुणे है। ओ हंस चढ़ी सारद मिले तो गरुड़ चढ़ी भगवान। नोंदिये चढ़े शिव जी मिले, म्हारा सारे मनोरथ ही काम। काम जी। भाई। अरे पूछी रे पढ़ूं मैं रे, सब जुग जाणो रे। पढ़ पढ़ पूछी बैठा, पाठ पढ़ो रे, पूछी पढ़ो, सब जुग जाणू रे जी। पढ़ पढ़ पूछी बैठा, पाठ पढ़े रे, मैं तो रे बाप जी, लखियोड़ा वासो रे जी। अरे बिना रे लखियोड़ी खबरों नहीं रे पड़े रे, मैं म्हारा बाप जी, लखिया खत वासो रे जी। अरे बिना लखियोड़ी खबरों नहीं रे पड़े ओ, दैत संघारण, संत उबारण जी। ए ससुर झलिए वीरा, भूप भड़े रे, संतों रे कारण रे, आवो सांवरिया मोरा जी। सही नाम जियो घणा। तो भळे कांई कह्यो है? भले कह्यो है। आफोणी कुण आवे पंथ करीने पामणो। पामणो। लोठा पेलावे मने दोणा पोणी देर मां। ब्रह्मा जी ने कहवा लाग्या हाथ जोड़ करके, और फिर ब्रह्मा जी देखे और मन में विचार कियो, देखो गठबंधन यहाँ पे नहीं पूछे। ब्रह्मा जी हाथ जोड़ी और कृष्ण भगवान ने और यूं सातों नवों जीवों ने और पासो जवाब देवा लाग्या। लागा। पोथी पढ़ूं सब जग जाणूं और पढ़ पढ़ पोथी पाठ पढ़े। पढ़े। मैं तो बापजी मैं लखियोड़ा वासूं, अणलखियों री खबरों मने ही नहीं पड़े। पड़े ओ पड़े। ए बापजी, मैं तो लखियोड़ा खत वासूं और बिना लखियोड़ा म्हारे भूमंडल रे मोय लखणी में आया कोई नहीं। ओ रास पीठा भगवान जाणे कणे ही रसायो है। धरती है, असमान है, सूर्य है, चांद है, नवलख तारा है। और ओ तो धुधुकार कई ठा कीकरी बण्यो, ये बात रो तो मने ही पतो कोई नहीं है। कृष्ण भगवान मन में विचार कियो, ए बापजी, आपरे पाए चार वेद है, अने चारों वेदों रे मोय लिखियोड़ी बातों है। जुजर वेद है, अथर्व वेद है, साम वेद है, ऋग वेद है, और चार वेदों में बात नहीं आई, तो मोने हुणवा में कठी आवे कोई नहीं। उण टाइम में ब्रह्मा जी कियो कि एक बात है, तो के केड़ी? दैत संघारण संतु बारण, शस्त्र जले भूप बड़े। संतों रे कारण आवो सांवरिया, थे आयो मोरा काज। सरे ओ सरे। हालो परा पे रोमास रे जाऊं परा विष्णु भगवान रे कने, तो विष्णु भगवान है कि ये बात रो ठा। अरे। तो सारा का सारा देवता है, अर भेळा होती थकी, अर विष्णु भगवान रे द्वारे जाई, अर केड़ा ऊभा परा रे विष्णु भगवान आवता देखी, अर दिल रे मोय कोई ख्यालात पैदा परो करे, अर कोई बात बण जावे तो देव संभा सुणे। सुणे है। समझनहार सजोन नर अवसर सूके नहीं, अवसर रो ये लोण वो रे घणा दन राजी। राजिया, राजिया। भाई। अरे, अरे, चारों ही वेद ब्रह्मा जी ने परा हूंपिया ता जी। अरे, सुणो रे स्वामियों, भाव करे रे चारों ही वेद ब्रह्मा जी ने हूंपिया रे जी। सुणो रे संतो मोरो भाव करे रे, विष्णु भगवत बैठा एक आसण मोय रे जी। सारा रे देवता ऊभा तीरथ करे रे हाथ जोड़े, भगवत ने पण पूछियो रे जी। अरे ये संग जुगों री खबरों आप करो रे, दैत संघार संते उबारण रे जी। अरे ससतर जलियो रा रूप बड़े रे, संतों रे कारण रा आवो रे सांवरिया मोरा जी। अरे थे तो रे आयो रे मोरा कारज सरे रे, एक मारी बिले पधारो नी गिरधारी रे जी। अरे, अरे रा। सतगुरुदेव की, कृष्ण बलदेव की। तो कोई कियो है? भले कियो। जियो घणा। अठीने विष्णु भगवान रे द्वारे सारा का सारा देवता जाती थकी, और वो अड़दू मसीड़ो है जो दे आसन रे माथे। माथे। विष्णु भगवान मन में ख्यालात कियो रे, राम राम जीतुआ, ए हैंग देवता मारे कने ओ है जको हैंग कुटुंबो भेळो वेन की करे? आयो है, दावा का बोलियो। अठीने विष्णु भगवान है और पांच पामड़ा होमो दी और हाथ जोड़े ने होमो मिलिया है और आदर सत्कार दियो के ए देवताओं अठे विराजमान। वाह। आज मारे माथे पग दिया है, मने मोटो कियो है, भलो ही पधारिया। तो के बापजी आया तो हां, पण मारे दिल रे मांय दुरम घणी है। वाह। क्यों? तो के दिल री दुरम किणो आगे दाखो न अवरों ने नहीं सुणावण की, मने कहता जाजो मारो सोमरियो घरे आवण की। आवण की। तो के एड़ी कोई बात है भाई? तो के बात आ है बापजी, के मैं चार ही वेद ये ब्रह्मा जी रे कने, ए कृष्ण भगवान रिया, ए पांच ही पांडव रिया, और वो भूमंडल कई ठा कई रसायो, ये बात रो मोने पतो नहीं पड़ियो। तो हेंग जणे बोलिया के विष्णु भगवान कने हालो तो आपने ये बात रो उत्तर परो मिले। विष्णु भगवान तो कह्यो कि हाँ, मैं हेंग मारे माथे ही ढोले। वाह। तो पछे चार जुगों रो राजबीज बैठो है, उठे कमलासर रे मोय। डोकरो शंभू बैठो है। हाँ। महादेव जी बैठा है। वाह साहब, वाह। और फिर रोमास रे हालो नी परा उठे शंकर रे कने। हैं? है कि शिव जी बैठो शंभू। मैण कपड़ा उढ़ाए, और गुड़ो रे मोय मोसड़ा उगुड़ाए, चार जुग रो राजबी है। उठे महादेव जी कने जाओ तो आपणे हेंगों री संख्या दगड़ परी। तावळे और सारा का सारा देवता भेळा वेते थके और उठो रवाने वे महादेव जी ने ठा परो पड़े। ये कह्यो रे हमें परपंच रे मों, मने फंद रे मों घात है। वाह। डोकरो तो गुफा रे मों परा जाइन पार्वती जी ने भळभळामण परी दे, गुफा रे मों जाइन अंतर ध्यान परो धरे, मैण कपट परा हारे, और ध्यान रे मों बैठ गया है। तावळे हेंग देवता भेळा वेती थकी, और कोई डोकरे शंभू रे कने और शिवजी रे कने, महादेव कने परा पधारे, हेंग जणा ई भेळा वे और पार्वती जी केड़ो आदर सत्कार दे और कोई अंते री बात पूछे, कोई बात बण जावे तो देव संभा। बोल सियावर रामचंद्र भगवान की। परीत प्राणी नास पे ओज रही ए। परीत पुराणी नास पे ज्यों उत्तम में लाभ। 100 वर्ष जल में रे पण पथरी तजे नहीं आग। अरे राजा जी छलने मोरा विष्णु भगवत जी रे जी। अरे ब्रह्मा जी संगड़े मोरे साथ चले रे सारा देवता। सालिया शंकर रे पैरे जी। हमें सुणो नी रे यमियो थोरा भाव करे रे शंभू मारो तो बैठा माला रे मेरे जी। अरे कोनी रे यमियो आदर कुण करे रे शंभू महाराज बैठा माला रे मेरे जी, जी रे। अमियो तो थोरा ऊबा आदर करे रे, धीरे परकमा पाए पण लागे रे जी। ए सबरे संतोरा ऊबा दर्शन करे रे, देत संगा संते उबारण रे। ससतरे जलिए वीरा धूप बळे रे, संतोरे कारण आवो नी सोवरिया मोरा रे जी। अरे धीरे आयो मोरा करज सरे रे, गरीबों री बिली रे, आवो धणी मोरा रोमैया रे जी। अरे बोल सियावर रामचंद्र भगवान की जय हो। महापत महादेव की जय हो। तो अठी दे और सारा देवता है और शंकर रे द्वारे जाई ऊबा रिया है। कबलासर पहाड़ रे मां जाता बाजिया है। और शंभू देखियो, मन में विचार कियो कि हमें मारे पड़पंचो करनो पड़े, क्योंकि वो तो गड़भंजन ने ठा पड़े। वाह। पार्वती देखे, आदर सत्कार दियो है, विराजमान किया आसन रे माथे। 33 करोड़ देवता आया, अमियो ऊभा आदर करे, बी परखमा पाए लागे, तो महादेव तो बैठा माला जपे। हाथ जोड़ने बोली अमियो, सुणो नी साधु रो भाव करे। महादेव तो तपसा रे मोय बैठा, तो लखियोड़ी बातों थोरी कुण करे? ए बाप जी, थोरे दिल रे मोय जो शंका है, तो शंभू तो हमें ध्यान रे मोय बिराजिया है, और आपने जो कोई इण बात रो जवाब कुण दे? हाथ जोड़ने पार्वती जी ऊभा है और विनती करी रिया है कि आप विराजमान हो। आदर सत्कार दियो, देख ने खुशी हुआ। अठीने नारद जी ने ठा पड़ी। नारद जी मारी अटकल जाणता था। हवा हाथ सलफो पड़्यो। मोय संखियो, गांजो, चरस और भांग परी मिलावे और सारते थके धतूरो और डोकरे ने है जो, और जो सलम हाथ रे मोय दी। महादेव जी है और होमो पग बढ़ावे ने खोसी। खोसी है। अठीने धतूरे रो बीज रो तटियो वाजो, ललाट में लागो, तड़ाक दे तोणी रंग का डोकरे री आंख खुली बड़ाक। अने का सारा का सारा देवता है। ओहो हो हो, अरे आज तो म्हारे माथे पग दिया। डोकरो खुशी, दिल रे मां भोळो शंभू खुशी। अरे भाई, आज थे हैं जणा ही भेळा विनती कराई। के बाप जी, क्योंकि मैं बात तो घणी मोटी है, पण मैं आपरे वास्ते तो छोटी थी। एड़ी कोई बात है भाई? के बाप जी, ओ धरती आसमान रो, ओ भूमंडल, ओ कई ठा कई रसायो, ई बात रो मने ठा कोई नी, जको म्हे आपरे कने आया। आया हो। हाँ, महादेव जी डोकरो थोड़ा मळकिया। अन मने सोचो पड़्यो के हमें आपणा बात कहवा री है कोई नी। अरे बाप जी, हंसिया क्यों? तो के क्योंकि ये बात रो तो फंद रो तो भळे मने आप नी ठा। कोई नी, बोली दे। तो यूं को करूं, अब ऊंघ में ही बैठा हो, तो के मैं तो मैं थोने ठा ई जे भोळा शंभू हूँ। ये बात रो निवारण एक बात है, कठे? तो के एक मैं देखियो है, कमीर ऋषि बैठो है। कठे? तो के कमीर ऋषि अठे बरोबर 7 करोड़ पृथ्वी रे माथे फिरियो तो, जके ने पाणी नी मिलियो, नी मिलवा रे कारण वे भगवान रे माथे धरणो दी असन, अड़क आसन रे माथे बैठे। पछे का उठ गयो, आपणी निवारण नी वे तो आपों ने फटकाणा। तो के बाप जी पधारो। तो हमें 33 करोड़ देवता भेळा परा होती थकी और कमीर ऋषि रे कने जावे। और कमीर ऋषि में कहे कि मैं मारे मुंडे कहवा आपणी चावे, तो इने आवता देखी और कमीर केड़ा दिल रे में खुशी वे और सारा का सारा देवता उठे रवाने वे। बैत संगारण, संत उबारण, शस्त्र झले भूप बढ़े। संतों रे कारण आवो सांवरिया, थे आयो जी मारा कार्य सरे। तो आपणे और कमीर ऋषि रे कने परा जाए हैं देवता, ओ केड़ा ये ने जो देखी और दिल रे में कोई विचार करे, कोई ख्यालात पैदा परो वे और कोई बात बण जावे तो देव संभाषण। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय हो। ओ अगणित संत उधारिया थे तारिया भक्त तमाम। अरजी एक अनाथ की रे, ओ सुणे नी मारा स्वाम। पाण पड़ी रे भभूत में। ए देता संघारण वीरा, सांचा उबारण रे। ससतर चलिए वीरा भूप पड़े। रे संतों रे कारण रा, आवो नी सांवरिया मोरा। ओ रे, अरे ना। कृष्ण बलदेव की। जियो घणा। तो कोई बात बण गई सा? कवि ऋषि यों ने हेंगों जणा देवताओं ने आवता देख्या है, दिल रे मां विचार कियो। सकर सड़ंता देखिया आवे पिंड राजा रा पूत, रावलिया रमे रे आसण री भभूत। ये क्यो रे महादेव जी तो अलोप परा हुआ था, जके टोणे पांडवों रो देवटो हुओ। अने हमें मों वाळी वेळा ही है जको अठे म्हारे कने जावे। पण आप तो अंत री बात के कोई नी। अठीने कबीर ऋषि है, सारे देवतों ने आवी और आदर सत्कार दियो है। ओहो महाराज, आज हेंग देवता म्हारे अठे आया, मने मोटो कियो, म्हारे माथे पग दिया, अने भले ही पधारिया हो। आपरो पधारणो। तो के एड़ी बात है कि बात एक मोने है कि मोटी एक है, पले पड़ी पड़ी जो कोई बात रो तो कोई निर्णय हुई आप कोई। मैं तो आया हूँ हेंग जणा ही थोरे कने भेळा भी। तो के सो पधारिया, भले ही पधारिया। पण कबीर ऋषि क्यो रे, ए हेंग गढ़बंजण हेंग भेळा वीन आया है म्हारे कारण। तो पछे मैं देखो नी ने रोम हंस रे केवा ही करी दियो। ए बाप जी जको कोई बात है, वे जको आप मने को। तो के भाई एड़ी बात है कि आज मोने 12 महीना हुआ परा छोटा मोटा, जको मोने दिल रे मां मोटी शंका पड़ी परी, एक बात रो निवारण हुओ कोई नी। एड़ो कोई बात है सा? तो के बात आ है कि 17 पूत धर्म रा न्याती और कृष्ण आगे कर जोड़ के एक बात रो पड़ियो असंभव को धरता आसमान कुण घड़े? आ धरती आसमान कड़े घड़ियो है? कबीर ऋषि, थू तो मैं चार जुगों रो राजवी है। वाह। अने महादेव जी के मैं थने बैठो देखियो, थू तपसा रे मां बैठो है, अन्न पाणी रो त्याग कियोड़ो है, और थू पाणी ले कोई नी, और भगवान री माळा फेरे, इण बात रो थने है नी भेद है। कबीर ऋषि मन में विचारियो कि मैं भाई जो ए हेंग देवता हीरा आया है म्हारे कने, तो बाप जी एक बात है, मूं एक हाथ जोड़ने आपने विनती करूं। करो। तो के केड़ी? के हपने री बात है, एक हपने रूपी बात है। वाह। है हासी कई ठा कूड़ी है, वो तो मैं आप जाणो, पण मूं हपने री बात बताऊं। वाह। तो के केड़ी हपने री बात है? तो हमें मूं आपने केन हुणाऊं, आपरे अंग लागे तो। केड़ी? तो के म्हारो कमंडल है, जको मूं ले अर 50 करोड़ पृथ्वी रे माथे फिरियो, तो मने पाणी मिलियो कोई नी। त्रामरतों रो प्राण पड़वा लाग्यो है, पण मने पाणी मिलियो कोई नी। पछे सात सायर 900 नदियों रे मांय फिरियो, उवां रा ही जळ परा हुकोणा। हुका है। पण मने पाणी मिलियो कोई नी। जरा मैं भगवान रे माथे धरणो दियो, आवे ने मैं मूं अडग आसण रे माथे बैठो। वाह। हमें म्हारी अडग केड़ी है बाप जी? तो के केड़ी है? तो के धरू तारी नीर सड़े, म्हारे मुंडे रे मोय पाणी बड़े, आप ही आवी। अने सारी की सारी हेंग पृथ्वी प्रलय काळ रे मोय गई, और आकाश रे मोय पाणी सड़े, अने म्हारे मुंडे रे मोय बड़े, जके दन ईज हूँ पाणी पीऊँ, नी जड़े पाणी पियो कोई नी। एड़ो धरणो मैं दियो। तो के दूसरी बात एक है, केड़ी? कि आप जो पूछो कि धरती आसमान कणे बणायो, तो मूं एक आपने हपने री बात हुणाऊं। है हासी है या कूड़ी हो तो आप जाणो, थाने देवता हूँ तो पर कोई असो नी है कोई। तावले सपने री बात है। और कबीर ऋषि है, एक बीजों रे केड़ी केड़ी अंग परी लगावे, जके भव हेंगों रे की उड़ाता। तो आपणे कोई बात बण जावे तो देव संभाषण। बोल सियावर रामचंद्र भगवान की। ओ करो जदी आसी करो जी, ए बुरी विचारे नोय। पण कसर पड़े जिम केम करो रे। ओ एक उसी उम्र रही। अरे एक बंदरे में देखी सूरड़ी रे जी। ए थणो रे थणो में हुए रे, कमी झरे रे, एक बंदड़े में देखी सूरड़ी रे जी। अरे थणो रे थणो में हुए रे, अमी झरे रे, हुए रे सुरड़ी रो वीरा, दूध दोवी ने रे जी। मरे रूसी ने रूबा, पुरावे करे रे, हुए रे सुरड़ी रो दूध दुई ने रे जी रे। मने रे जोगीसर ऊबो याद करे रे, देख सिंगारण हे सांचे जुबारण रे। अरे ससतर झलिए वीरा रूप बड़े हो, संतों रे कारण रा, आवो रे सोवरिया मोरा जी रे। अरे धीरे जाए मोरा कारज सरे रे, एक मारी दिले आवो धणी मारे रोमैया रे जी। ओ, अरे ना। बोल सतगुरुदेव की जय हो। सनातन धर्म की जय हो। तो कोई बात बणी है सा। वाह। तो अठी दे। आर पट खंसत नार पुकार करी, हरि भाव भयो दुर्योधन में। हरि हो हरि हे हरि हाय हरि मम केन मरी जननी तन में। तन वेर लगे रन देर करी, हरि अंबर सहस उडावन में। रघुनंद गोविंद आनंद घणा, कृष्णा सित धार रहो इनमें। तो कमी ऋषि कहे, देखो बाप जी, एक हपने री बात। तो के केड़ी है? तो के एक वनवास रे में मैं हुरड़ी देखी। अर कूंचवा जी होमो जोयो, भागोड़ो ऊंट उड़े होमो जोयो। ये क्यों के नंबर तो मारो ही दियो है, क्यों गंगा रे घाट रे माथे मैं बणी थी। क्यों के हैंग बड़ा ऋषि आया, उण टाइम रे में मने अलोप बणनो पड़्यो। एक वन में मैं देखी सूरड़ी, थण थण में उए रे अमी झरे। उए सूरड़ी रो दूध दोई ने अर कमी रे ऋषि ने जको थोरा करे। के बाप जी, एक जोगीसर हतो, जको मूं तरी मरो, मने कठी पाणी नी हाथे आयो। उण टाइम रे में एक सूरड़ी ब्यावड़ी थी, एक मैं देखी गंगा रे घाट रे माथे। उए रे थण थण रे मोय जको अमी झरे अर पोंस बसिया उए रे लारे था। कूंचवा जी कियो के नंबर तो मारो लियो, ने पौंड भी थोड़ा मळकिया के हां, बसिया तो पोंस ओपे जो बीजो तो कोनी। ये क्यों के रोंग आप उठे ऊं रो पाणी, आप हेठे ऊं नंबर लियो दी। कमी ऋषि है, होमो परो जोई माता कूंता रे, के माता देखो हपने री बात है, अर मने दूध दुई अन थोरा कियो, जरा मैं क्यों हुरड़ी रो दूध मैं नहीं पीऊं। क्यों? तो के मैं हिंदू हूं। जको क्यों? तो के क्यों? कहूं थोड़ो, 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 थोड़ो म्हारो धर्म है। केड़ो? तो के जंगल री जो आ जो बिना रे सीम रे मां रहणे वाळी है और ये पशु है, तो ये रा बसिया है जो कोई सूं है। मूं ये रो दूध परो पीऊं, ये रा बसिया भूखे परा मरे। इण कारण मने करुणा री आई। वो दूध मैं पियो कोई। माता कुंता जी ये देखी ने थोड़ा सा मुळकिया है। गंभीर ऋषि कियो के माजिया, बात।